کون آیا اج دنیا تے ہویاں گلی گلی روشنائیاں ابراہیمی گلشن اندر اج عجب بہاراں آیاں جس نو حاصل کرن دی خاطر پیاں مکے وچ دعائیاں آزم لال حلیمہ لے گئی ہتھ مردیاں رہ گئیاں دائیاں مردیاں رہ گئیاں دائیاں اللہ اللہ بیڑا ہاشم دائے نورو نور اللہ اللہ بیڑا ہاشم دائے نورو نور چن چڑھے آئے آمینہ بیدا چن چڑھے آئے آمینہ بیدا آئے نے ساڑھے حضور نبی جی اللہ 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 لا الہ الا اللہ ہمراہ چندی دل کے تاروں جوانا میرے ہمراہ بس یہ صحیح ہے بس بس صحیح دل کے تاروں جھومتے رہنا میرے ہمراہ آپ کی عظمتوں کو سلام کے تاروں پہ جھومتے رہنا مرحبا مرحبا سرکار کی آمد دلدار کی آمد آقا کی آمد داتا کی آمد سونے کی آمد منٹھار کی آمد توحا کی آمد یاسین کی آمد سب مل کر بولو ذرا اونچا بولو سرکار کی آمد پوری دنیا چھڑ کے کوئی نعرہ لگا ہمارے لیے یہی کافی ہے ہمارے دلوں میں حضور کی محبت کونین کی آمد کے لمحوں میں درود پاک پڑھتے درود پاک پڑھتے پڑھتے ساروں جھومتے رہنا درود پاک بیان کتنے ہیں لگے رہے ہیں یہ بہت اثر کرتی یہ ماتمہ ہو جائے نا نعرے بھی نہ مارے مرحبا یا مصطفیٰ مرحبا آپ کی عظمتوں کو سلام آقا کی آمد مرحبا دادا کی آمد مرحبا مولا کی آمد مرحبا ہم کہے میں وہ آئے ہم کہے میں وہ آئے ہم کہے میں اب حضور کی عزت کی بات نہ رہی تو کون سا میلاد ہے وہ میلاد مجھے بتاؤ وہ کون سا میلاد ہے اور کون سی محبت رسول ہے محبت رسول تو یہ ہے کہ خالق جب جنگ سے واپس آئے تو پگڑی کے اندر پھر بھی سون آلو تین غم کے مارو جھومتے رہنا خدا کے شکر میں غم کے مارو جھومتے رہنا
जाना है बेटे नामियों के निशान कैसे कैसे गली कूचे सजा देना हरी झंडे लगा देना तकाज़ा इश्क सा है तकाज़ा आपकी खिदमतों को सलाम मेरे यारों झूमते रहना तकाज़ा इश्क सा है तकाज़ा इश्क सा सुभान अल्लाह यारों झूमते रहना तकाज़ा इश्क औला की आमद मरहबा औला की आमद मरहबा सोहरे की आमद मरहबा जाना की आमद मरहबा उठो मुसलमानों उठो हुजूर आ गए मरहबा या मुस्तफा मरहबा मुस्तफा तो अखुवत का पैगाम नहीं जाना अखुवत मुसावा तो अखुवत मुसावा तो अखुवत मुसावा तो मरहबा मरहबा आपकी अज़मतों को सलाम या मुस्तफा मरहबा मरहबा की आमद मरहबा दाता की आमद मरहबा मौला की आमद मरहबा मुस्लिम की बता चाहते ऐसे जान कर रहे हैं ये पूरा कुफर पहले जमाया के निशान में क्या बात सारे ठीक है सारी आशिक रसूल अच्छा जलिया जे सारी आशिक रसूल होंगे तो बैठ के लोग काफिर क्यों रहने मोमिन वही है जो अपना सारा कुछ हुजूर के लिए कुर्बान कर झूम के रहना अरे गुल हजारों झूम के रहना मरहबा हम सूरह हशर चलेंगे शायर अबरार के साथ आपका होगा रवां तो अपनाए साधारण के साथ अहमद की हमने भी बिछड़ जाना है बेटे नामियों के निशान कैसे कैसे और दिल के शरारों झूमते रहना मरहबा मरहबा तहजीब भाई काल बस निकाल तहजीब मामा छोड़ किसने उस पे शरीक बार बार आपने जो संजय पिछली गया या बार होगा उठो मुसलमानों उठो हुजूर आ गए सारी दुनिया के मुंह पर थूको हम अपने महबूब अलैहिस्सलाम की इज्जत आबरू खत्म नबूवत और हुजूर के दीन से गद्दारी नहीं करते सोने की आमद मरहबा जानवर की आमद मरहबा क्या बात आया सोना बारवीं वाला नबियां दा महरा आया सोना बारवीं वाला नबियां दा महरा खत्मे नबूवत दाजे दे सर खत्मे नबूवत दाजे दे
चलो जी घड़ी का लंघ दो जी। आओ आज मौका है रसूलुल्लाह तुम भी मेरे हमराह तुम भी दिल के तारों मेरे हमराह तुम भी मेरे हमराह तुम भी दिल के तारों झूमते रहना मेरे हमराह आपकी अज़मतों को सलाम के तारों के झूमते रहना मरहबा मरहबा हमारे लिए यही काफी है हमारे दिलों में हुजूर की मोहब्बत हो आमद के लम्हों में दुरूदे पाक पढ़ते पढ़ते सारों झूमते रहना दुरूदे पाक सादो उधर से दो कल से दो अल्लाह रब्बुल आलमीन ने अपने हबीब की इज्जत का इशारा किया कि बच्चे की ज़बान पर अब पूरी दुनिया में नारा भी छा गया रब ने ताज नबी जी कहदी सी सबनू हलीमा दीवे दी नहीं लोड़ कहदी सी सबनू हलीमा दीवे दी नहीं लोड़ मेरे घर विच सोना आया मेरे घर विच सोना आया चानन दी नहीं थोड़ नबी जी अल्लाह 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 ला इलाहा इल्लल्लाहु अल्लाह अल्लाह ज़हरा दाज बाबा आया बेलिया जश्न मना ज़हरा दाज बाबा आया बेलिया जश्न मना जी आया नू आखते नाले दिया झंडे लहरा के बोलो सरकार की आमद हम सूए हशर चलेंगे शायर बुरान के साथ काफिला होगा वहाँ काफिला सालात के साथ अल्लाह जी अल्लाह बोलो अल्लाह
نبی جی حسن حسین دے نانے اتے پڑھیے رج درود حسن حسین دے نانے اتے پڑھیے رج درود نالے حسنی رل کے گئیے نالے حسنی رل کے گئیے صلی اللہ یا بدود نبی جی اللہ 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 لا الہ الا اللہ مرحبا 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 کون آیا اج دنیا تے ہویاں گلی گلی روشنایاں ابراہیمی گلشن اندر اج عجب بہاراں آیاں جس نو حاصل کرن دی خاطر پیاں مکے وچ دعایاں آزم لال حلیمہ لے گئی ہاتھ مردیاں شخص نے رسالت آپ صلی اللہ علیہ وسلم کی گستاخی کی اے میرے نبی کو بچوں یاد رکھو جب بھی قربانی کا وقت آیا ہے اسی وقت آل رسول اور انہوں نے قربانیاں پیش کی ہیں اور یہ شخص بھی صفائی تیرے در کی تشریف لاتے ہیں جناب صاحبزادہ میاں جنید علی خضری قادری صاحب نعرہ تکبیر نعرہ رسالت نعرہ حیدری تاجدار ختم نبوت السلام علیکم تمام میاں ماشاءاللہ سبحان اللہ تھی جس کے مقدر میں گدائی تیرے در کی پیر نصیر الدین نذیر شاہ صاحب کا خوبصورت شعر ہے سبحان اللہ کی داد کے ساتھ تھی جس کے مقدر میں گدائی تیرے در کی
قدرت نے اسے راہ دکھائی تیرے در کی، اور ایک میں ہی نہیں آپ کی چوکھٹ کا بھکاری، یا رسول اللہ ایک میں ہی نہیں آپ کی۔